लो मरेको प्रान्त मुया फैम हो संसारे चम्पी मनु टेसन ठ पहल ल स्रोत डेका छलावया चुन नेवा टेसन थपिनुगे पहल ल स्रोत छलावया चुन दो भि वनिले अथवा गन टापक वनिले लजवाटे तानया लतुन प्याचेले लटुन त ल इमुआन दुथा गाम या ल मुका तै मापिन स ठल टुया काई थट भुइ गाम या ल काट डेका टक ठाइ त भु प्लस गा ढाडा ठौकने बुंगा ढागु याना वया चुन दो नेवाटे भु देश पिनलाई देशे जुनि बुंगा दैम हो ठुके कारण देशे जुनि पच्च गाम हुआ ल भ्याम हो उकि देशे बुंगाई ठासे टु डेगा छलावया जंगु टु संसारे समथल ठासे अपवडु सुनिग पहाडी लाग्या लासा ठन लय स्रोत बोलागुनी टु ठा ठासे दु ठटे संसारे गन खनि मरुगो हिदिगान नेवाटे छौ टजिगो आविष्कार ख टको खेले गाम या पेटन्या त कोया लोय हितया उकि चानी मट्टीको ल हागा तैगो नेवाटे सबितै प्रतीक ख ठटे मेगो स्रोत तैगो जरु ख सुनि गए नेवा बस्ती खण्डैगो ठो जरु नेवाटे जनजीवन नाप क्वाटको सपु दुगो सम्पदा ख ठौकने नेवा ल्यासी ल्यामटेस जरु यो परिभाष मस्या वना चुङु दो नेपाल भाषा ठिठी खगो टुक्टी जरु यो अर्थ लगभग ठठ बियाट दो ल टुङ्केटा टयाटैगो हिट सहितगो लोय ट्याङ्की जरु संस्कृत खगो जल परस धुनी जौनु जुगु खण्डो जल ल धुनी ढ अथवा खुसी कोसे ल सागले हेक्टर जख पच्च पखाठे ठावेको ढम या टगु सिंगु वस्तु त ढोंडाई गागमे लय मुहान न ठजागु ढोंटिया ल हागाटै जडु अपोइना मनुटे वे उनी जाइगु अपो झिगु लइ सिठेट्याटै थय प्रयोजन त युगु हे लजवाटे ले व तान या लटुन प्याचैले सिचुक लटुन त ख वस्त्र दान अन्न दान द्रव्य दान छेबु दान टाठे जल दान न छौ ख गन जात्रा जुल टास टापक टापक निसे घले ल ठना जात्रा उइपन त ल टोंग वनिगु चलन नेवाटे दु ठजागु चलन यले जाउल पुजुले जको मखो ढिनाचो जामचे मेला जीवले अजागु घुचे ठंकन ल कुबिया टोंग वनि पिन्दु अथे ल टोंग वन्ट नेवाटे गुठी डेगा त दु अजागु गुठी दुपे नेवाटे स थपिन टला जिपि सुन लजवाटे लटुन प्याजाका वनि मुवाली मडका लय सिथे चुङु जरु डेगा उकि निठ ल थनाटे गतैगु औसैगु खमखो थ मानवीय सेवना ख थो बाहेक इले बिले भेन्याका वेगु ठासे भे वे पनि लटुन त बा लाचाट न जरु ट्याटो खण्डो नेवाटे चलन कथ ड्योठा दुनि अथवा आगमे द्वाउन त निस्लकया नियाना वनिमा गनगन अथे निस्लक्याट तक्न छटा बेस कथाइगु जरु ट्याटो जडु ए बा आकार जडु गपागो जिमा रेगो निश्चित बा आकार मोरो तो टगो जुया 10 फुट न मैक ता हगउन दु चिगो जुया 1.5 फुट ता हगउन दु जान ठपा जहा जिमा रेगो मोरो बोनिसे गोजुटको याबले 10 फुट जान दु चिजाले 5-6 फुट जाजक न दु यले आटक न टसना चंग जडु मरे दक्षवे ता हगउ जडु सोंग खण्डो छग टंगले लसिते चंगु निग थबु टले अगि मथै छे लिडंगु व सोंग मापन नाग बइ मठंगु जवे चंग नाग बलि टबाले उनिबले इखलुखि लइ सिटे चंगु जडु हे दक्षबे टजाग जडु ख थो जडु ति कलाटमु जडु यल नगरे मेगु मोरो थो छगुला लोट डेगाटो ख ठुकी गजुइ जख सूर्य चन्द्रे मूर्ति दु थोया कोस जवे गनेडियो व खवे कुमारी मूर्ति दु नापन लचुनीको जडु ट्याङ्के फुसे पेपा ढलि खा व उकि ड्यन न्याम ड्य न्यागो मूर्ति ड्यने कलाटमको टोन व नापन जडु य जख मिस छम मिज छमेसे निगो मूर्ति दु उकि मिज मेसे छपला मिस मेसे द्रुपाला ना चंगु दु जडु ने ठटे टोला व ठजाग चित्र दुगो जडु मेठा मख थो जडु यले चम मल्ल जुजु डेगाटो ख यले सांस्कृतिक महत्व दुगो चाउ डबु दु उकि मध्ये छौ डबु ठन्न दु ठुक्न ठोठा ऐतिहासिक महत्व दुगो ठा जुया ठन ठुली ग्यंगु जडु दुगु जीको जडु खासना निची दु छठी छग्न लोट डेगाटो लोट डेगाटेको जडु कोनिसे चुठ्यांग लोयागु जी निठी लो अपा डेगाटोको लो अपा डेगाटेको जडु बोनिसे अपा दनाया दोठी ठेंगा जडु लचुनीको ठल टिका उकि चुए गोजु ठंक अपा डेगाटे
अथवा गन बन सिंह सुंग लोयको ठा टंका उकी डठी जग अपा डना जडु ये चुएन अपा डना तै जडु डेका तैको प छमठ्या अठे खण्डु बन सिंह डना या जडु डिकीको ठासे डक्को तैथे जडने नाग क्या टगदु उकी देवनी जडु डिकी जडु ये डठो ल प्या वेटा मिसते द्रुपा बालुको पोट्या तै थजाउ द्रुपा गन सुंगु दुसा अपोइना छौजको दुगो आपादो ठुकी डठी लाक टोच छौटे आतै डक्को जडु ये लटैको ठल लोयको ज्या चंगदो तो जडने ल ठन्ट जडु छे खवे कि जवे पाछ पाटे आतै ठुकी ल पंकिट लोयको ढो छौन टे आतै गुनी जडने ठो लिउने लाना चंगदो जडु ये ल प्यावी ठासे मिसते द्रुपाई बाम्बी आटौदो माए दुरु मच बोल्नी मचै लागि माए दुरु अमृति ज्ञ जडने द्रुपटन ल हाका टग्यो अर्थ अन प्यावीको ल माई दुरुटी ग्यटै ख जडने चंग ल प्यावे त द्रुपाए होटे टोच त्याटै तो टोचा खिप छटवाचा चिना सिचको सोचकाटै ल टुनी मालेले सिको च लिक्या टुनी गाटको सिको अन्य सोचकाट तो सिको च खास ना गोयसा सियाको डेगाटै गोयसा सि सलन्स डन लखे ठुना टसा ढोगिना चनाउनी मखो आन तो प्याना चोटा बच्च तोत्या जिगली होटे कट्टक सोचकाटैले ल जोइ मखो भुंगा टु हिटी छ डेग टुनकी मड्डीको ल व्याथुनी सुनान ल ठना छुनी मुआ तर जडने उके चंग ल फुटकी ल ठनीमा ठटे निठा ल ठनीमा उनी जडुन दुटा टु छ मरेको मगा वे टुठी ल साला जडने ठनाटै गन जडन सोप्ला पेप्ला लिक्क टु दुसा गन पचतापक दया थुनी सुटे मिसते टुठी नील काउनले जडने ल ठनाटकी मिज टेस सुचु पिचु यई जडु न्यामेस्न डेको साजु गुठी डुगु जडु व गुठी मोडुगु जडु याना निठी जडु दचिसका खाइसलो बले जडने नाग नाप मागु मेगु भुट्टा चुएगु यई खाइसलो बले जडु पुजना समय दान बिगु थपिन नया गुठी हनिमा पिन यले ठौटक टंग अघि मोट ढलाचा व दुपटे चंगु जडुने पूजाको चलन भगीरथ हिटकाले ल हाइगो हिजि ढाय कोस लोयगु छौ मूर्ति दै तो मूर्ति यात भगीरथ टाइ गन टुठी न ठो मूर्ति त्याटै ठटे जडने भगीरथ छफसे जडु गाटै भगीरथ दैमा पुर्ख टेट टरे यात तस्कन ठाक्कु तपस्याना गंगा यात भूलोके हम सूर्य वंशी जुजुटैगु पौराणिक बाखन्टु थयको ठ जडने भगीरथ मूर्ति दुठकाटगु ख ठीठी जडने भगीरथ ठीठी कठै मूर्ति टु गन निपल हाट फया चम गन पेपल हाट दुम गन शंख पिया चम गन अठे दना चम कलात्मक जडु कलाय दृष्टिकोण इखालुकी चंग बेजोरको जडु ख यल साग दुपाटे लई सिठे चंग सप जडु यले दुगु मेगु जडु स्या टस्क पा ठो छग जडने सोखी खाडु लो प्यागु ठाव लो ठनि उठान सोखे दु मरे दुगु बुद्धाचार्य साकी कथ ठो जडने सोपा दुरुपा डुगली सोपा जडु टाडा सप जडु जुगु दैगु गएकै टापु पेर न्यार न्य छम्मुनु ख ठो जडने नाप्स चंगु टुठी ल साला ल थना व्या चंगु ख ओ ठौकने वेकै निदन जुइ दुगुली ठो जडु वसजको जुया चंगु यले जडु लिया यल नगरेजको गोग जडु दुर गाल माला उनी बेले गुलखे जिर्न जुया उकेको ल चुनीको थल जग उखे ठुके वाट्या फाट्या जुया चंगु ठौकने यले पिन्याग जडु लेना चंगु धनी निगोसँग जडु लोना नुगठ डेका टगन जडु डेका टै गुठा ये अपो जडु लय जख गन मठीको अलक्कटै दुई गुनी छे लिटना चंगुदै तीन गन छे लिक्क किलासे डेका टगदु थजाक जडने छेठवाला दुने ल ठनी गुयाई चार गुनी जडु फल्च स्वाक्कन दै जडु स्वाक्क फल्च डुगे अर्थ तानेबिले ल टोना छजा फल्चा डिपा काट न ख थजाक जडु पेपुंगु फल्चा ल खेले माल सिमठा उन्ठा लय सिठा थबुटाले अगिमटले लिडंगु जडु स्वाक्क हगुले गनेडे फल्च स्वाक्क व सोकवेन दुगु ख तर सोकवे जडु सिंका अन्तुय ल मुंकीको ट्याङ्की डेका टगु 5 दक्को टेठा हिटगाले न जडु अनिवार्य रूपमा दु
हिटिकाले जरुरते माग अर्थ मुआने ल अपो जीवले हिटिडाला मुन्यो मुन्यो हाई अपो ल दुनी मुना जुनके हिटिगाय फ दुनावे फुली अपो ल प्यावे त गोबर फ्लो ट्याटौ ख दक्षबे लिपा थुंगने प्राकृतिक छक निक गन गन जर्ने लठना टसा डकुटैथे जरु वसजको ज्याचन खैटा हाना छिल फैले तैगो सुया चा याव खनबरो नेवाटे सम्परित नेवाटे स लोमंगा यंगा जों खन्टावे नाप जरु गुली मागु ख आना उले मागु वाचाया व नाप लंगवाटे प्याचा स सुकेन ल फोन दासा तले वना सा लके आया ल टुंके थुंगने अजाको औषध थन मरे गामा उठ्ने सुया लोटुन प्याचल दासा लय बोतल न्याना हाटुनमा ये मोर टले डेग फले छमेस्न साई कले लोट नाटे आटो खना अन पलक डना चने बेले न्याम खुम मनुक कले चंग लोटोंग खना थो घटना आन मनुट जीको ठासे जोड्ने लोट नाटल दासा जोड्नु या उपयोगता आन डनी दैको सिदे येले टंगले दमखले माल सुन्देथा वन्टा नाप उपयुक्त मेग ठासे न जोड्नु या आवश्यकता दुगु थनिया परिस्थिति खैटा आन जीवनते नाट्य त स्थानीय मनुटे संस्यान नगरपालिका वड कार्यालयन खो जाइट निरन्तरता बिउ टटगो जोड्ने नापचंग टुची निसक मिसिन लसला थना बिबिको व्यवस्था या फसा नेवा सम्परेट आना छेल फै टुकपाके नेवा टेगु जावनी माउ